राम श्री राम श्री राम सीताराम, रघुपति राघव राजा राम, राजा राम, अवध बिहारी राजा राम। राम श्री राम श्री राम, कौशल्या पुकारी राम, राम श्री राम श्री राम, दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम, सीताराम, रघुपति राघव राजा राम, सीताराम, अवध बिहारी राजा राम। राम श्री राम श्री राम, कौशल्या पुकारी राम, राम श्री राम श्री राम, दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम, सीताराम, रघुपति राघव राजा राम, राजा राम, अवध बिहारी राजा राम। राम श्री राम श्री राम, कौशल्या पुकारी राम, राम श्री राम श्री राम, दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम, सीताराम, रघुपति राघव राजा राम, सीताराम, अवध बिहारी राजा राम। छोड़ के सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ के सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ के सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। छोड़ के रे सारे पागलपन, राम गुण गा ले मेरे मन। राम श्री राम श्री राम, कौशल्या पुकारी राम, राम श्री राम श्री राम, कौशल्या पुकारी राम, राम श्री राम श्री राम, सीताराम, रघुपति राघव राजा राम, राजा राम, अवध बिहारी राजा राम। राम श्री राम श्री राम, कौशल्या पुकारी राम, राम श्री राम श्री राम, दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम, सीताराम, रघुपति राघव राजा राम, सीताराम, अवध बिहारी राजा राम। हे राम, आज धन्य मैं, धन्य अति रामा, अउ यद्यपि सब विधि हीन हो रामा, अउ निज जन जानी राम मोहि रामा, संत समागम दीन हो राम। राम श्री राम श्री राम, कौशल्या पुकारी राम, राम श्री राम श्री राम, दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम, सीताराम, रघुपति राघव राजा राम, सीताराम, अवध बिहारी राजा नहीं विद्या नहीं बाहुबल रामा, नहीं खरचन कोई दाने हो रामा, मो सम पतित पतंगी को रामा, तुम पत राखव राम हो राम। राम श्री राम श्री राम कौशल्या पुकारे राम, राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा राम, सीताराम अवध बिहारी राजा राम। राम श्री राम श्री राम कौशल्या पुकारे राम। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम। राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा राम, राजा राम बिहारी राम। राम श्री राम श्री राम कौशल्या पुकारे राम, राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम, राम श्री राम श्री राम सीताराम रघुपति राघव राजा राम, सीताराम अवध बिहारी राजा राम। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय हो। दाई हो, बड़ा जोर से जय बोलाहू। काबर मोबाइल में टावर बने रथे न त बने बात होथे हो। मोबाइल में बने टावर रथे त बने बात होथे। ओइसने ढंग के ना, बने ढंग के आवाज रही तुम्हर मन के त टावर बने मजबूत रही, त हमर मन के आवाज बने बुलंद रही। श्री राम। एकर से निवेदन हे, पहिली दिन हरे, पहिली मंच हरे तुम्हर गांव के लिए। अब तो पहिली मंच में चढ़े हव, बड़ा आप मन के सहयोग के आशा के साथ सादर मैं पेश कर सकंव। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय हो। छत्तीसगढ़ के पावन माटी ला राम, दाई तोला बंदत हावंव, बंदत हावंव, बंदत हावंव राम। दाई तोला बंदत हावंव, बंदत हावंव, बंदत हावंव राम। छत्तीसगढ़ के पावनी माटी ला राम, दाई तोला बंदत हावंव, बंदत हावंव, बंदत हावंव राम। दाई तोला बंदत हावंव, बंदत हावंव, बंदत हावंव राम। छत्तीसगढ़ के पावन माटी ला राम, दाई तोला बंदत हावंव, बंदत हावंव, बंदत हावंव राम। दाई तोला बंदत हावंव, बंदत हावंव, बंदत हावंव राम। छत्तीसगढ़ के पावनी माटी ला राम, दाई तोला बंदत हावंव, बंदत हावंव, बंदत हावंव राम। दाई तोला बंदत हावंव, बंदत हावंव, बंदत हावंव राम। भारत भुइयां के दुलौरी के बेटी, ये छत्तीसगढ़ से, छत्तीसगढ़ के पावन धरा म बसे ये ग्राम तेली शक्ति अउ तेली शक्ति के जम्मो दाई ददा भाई बहिनी, सकलाय जुरियाय नर नारी, नौजवान बुद्धिमान संगवारी, आयोजक समिति के अध्यक्ष, उपाध्यक्ष, जम्मो सदस्य मन ला उच्च आसन में विराजमान सत्य करम गति के लिखइया, नील क्षीर, योगी बुद्धिमान नायक, अवइया, जवइया, गवइया, बजइया बर अपन सुमधुर वाणी से प्रशंसा के झड़ी लगइया माननीय संचालक महोदय जी ला, अउ चले आए जानकी बगिया घूमन बर। चले आए जानकी बगिया घूमन बर राम। चले आए जानकी बगिया घूमन बर राम। बगिया घूमन बर हो, चले आए जानकी बगिया घूमन बर राम। चले आए जानकी बगिया घूमन बर राम। ये हो बगिया घूमन बर हो, चले आए जानकी बगिया घूमन बर राम। चले आए जानकी बगिया घूमन बर। चले आए जानकी बगिया घूमन बर राम। चले आए जानकी बगिया घूमन बर राम। चलो दीदी, चलो बहिनी, अउ रामे गुन ला गाबो मिलो, अउ प्रभु गुन ला गाबो। रामे कर महिमा अपार हो रामा, प्रभु कर महिमा अपार हो रामा। चलो दीदी, चलो बहिनी, रामे गुन ला गाबो, प्रभु गुन ला गाबो, रामे कर महिमा अपार हो बहिनी, प्रभु कर महिमा अपार हो राम। चलो दीदी, चलो बहिनी, रामे गुन ला गाबो, प्रभु गुन ला गाबो, रामे कर महिमा अपार हो रामा, प्रभु कर महिमा अपार हो रामा। चलो दीदी, चलो बहिनी, रामे गुन ला गाबो, रामे गुन ला गाबो, प्रभु कर महिमा अपार रे भैया, रामे कर महिमा अपार हो राम। रामे ल भज लो मोर राम रमैया हो, राम लखन सिया राम। राम ल भज लो मोर राम रमैया हो, राम लखन सिया राम। राम ल भज लो मोर राम रमैया हो, राम लखन सिया राम। राम ल भज लो मोर राम रमैया हो, राम लखन सिया राम। राम ल भज लो मोर राम, राम लखन सिया राम। राम ल भज लो मोर राम रमैया हो, राम लखन सिया राम। राम ल भज लो मोर राम रमैया हो, राम लखन सिया राम। राम ल भज लो मोर राम रमैया हो, राम लखन सिया राम। तैं बरत रहिबे रामा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा। तैं बरत रहिबे रामा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा। तैं बरत रहिबे रामा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा। तैं बरत रहिबे रामा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा। हे जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा, मोर जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा। हे जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा, मोर जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा। हाँ, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा, मोर जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे रामा। हरि भजनों में चले आबे राम, इही भजनों में बेड़ा पार हो। हरि भजन में चले आबे राम, इही भजन में बेड़ा पार होही राम। हरि भजनों में चले आबे राम, इही भजनों में बेड़ा पार होही राम। हरि भजन में चले आबे राम, इही भजन में बेड़ा दुआरा, मोर संग बाजे झुम झुम। हे! हरि हरि नाम मोर, नाम मोर वाला, हरि हरि नाम मोर, नाम राम। हे! हरि हरि नाम हरि, नाम मोर वाला, हरि हरि नाम हरि, नाम राम। हे! हरि हरि नाम मोर, नाम मोर वाला, हरि हरि नाम मोर, नाम राम। हरि हरि नाम हरि, नाम मोर वाला, हरि हरि नाम हरि, नाम राम। राम सिया राम, राम सिया राम, राम सिया राम, राम सिया राम। ये ग्राम तेली सत्ती के जम्मो भाई, भाई बहिनी, सेकलाय जुरिया नारी, नौजवान बुद्धिमान को संगवारी मन ला एक बार फिर नमस्कार नवा के आहू राम कथा में चर्चा करे बर। चर्चा में गलती होही, भाषा में त्रुटि होही, सादर क्षमा सिया राम, सिया राम, सिया राम। भजो सिया राम, सिया राम, सिया राम। भजो सिया राम, सिया राम, सिया राम। भजो सिया राम, सिया राम, सिया राम। ओ धन्य महतारी हो, आप मन के गांव तेली सत्ती में राम नाम के जलधारा हे, धुन बोहावत हे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ इही धारा में दाई हो, हमन डुबकी लगाए बर आए हन, कहे सियाराम। जय सियाराम। चढ़े बर तो चढ़ गेन भैया हो, अतेक बड़ धर्म के मंच, मर्यादा के मंच मा। लेकिन यहाँ बड़े बड़े ज्ञानी महात्मा संत मन ला देखथन ना, काय गोठियाबो, काय बतराबो, मुँह डाले बक्का नइ खुलही, कहे सियाराम। जय सियाराम। लेकिन कोई बात नहीं, जइसे एक लइका हे तौन अपन माँ बाप के आघू में कुछ बोलथे, माँ बाप हे तौन सुंदर माफ करथे, कहे सियाराम। जय सियाराम। वइसने ढंग के दाई हो, आपे मन के लइका, आपे मन के पढ़ाए, आपे मन के खिलाए लइका, आपे मन के गाँव मा गोहरावत हवं, कथे सियाराम। जय सियाराम। अउ मैं जेन कथा ला लेके आए हंव दाई हो, वो कथा के नाम हे कौशल्या हरण, कहे सियाराम। जय सियाराम। अभी तक आप मन सुने सीता के हरण, रुक्मणी के हरण, सुभद्रा के हरण, लेकिन ये सीता के सास कौशल्या के हरण कब होइस, काबर होइस, कइसे होइस? ये आनंद रामायण के कथा ये दीदी, जेला आप मन के सामने में चर्चा करे के प्रयास करहूं, कहे सियाराम। जय सियाराम। अउ जेन कथा ला मैं चर्चा करे बर जात हंव दाई हो, ओला चार वक्ता मन चार जगह अपन अपन ढंग से बखान करे हवे, कथे हे सियाराम। जय सियाराम। अरे कागी भसुंडी गरुड़ प्रति रामा, अउ याज्ञवल्क भरद्वाज हो राम, अउ शिव शंकर गिरिजापति रामा, अउ तुलसी संत समाज, कहे सियाराम। जय सियाराम। काग भुसुंडी जी महाराज नीलगिरी पर्वत में बइठ के भगवान के अमर गाथा ला पक्षीराज गरुड़ जी ला बताए हे, कथे सियाराम। जय सियाराम। अउ यही भगवान के कथा ला मैया याज्ञवल्क्य मुनि जी भरद्वाज जी ला बखान करे हवे, कथे सियाराम। जय सियाराम। अउ यही भगवान के अमर गाथा ला भूत भवन भोला हे तौन कैलाश पर बइठ के माता पार्वती ल कथे, "ए पार्वती, मैं भगवान के अमर कथा कहे बर जात हंव, बड़ा ध्यान लगा के सुनबे ना," कहे सियाराम। जय सियाराम। भगवान शंकर अउ माता पार्वती कैलाश पर को बइठे दाई हो। भगवान शंकर अमर कथा कहत हे, पार्वती ध्यान लगा के अइसे देखत हे, कथा डहन मन ह नइ हे, कथे सियाराम। जय सियाराम। अपन पति के रूप ल टक लगा के देखत रहय। भगवान शंकर कथे, "कस पार्वती, मोर रूप ल नइ देखेस एको दिन वो? अरे सुंदर कथा कहत हंव तो सुनही कहिके, त तें खाली मोर रूप ल टक लगा के देखत हस।" पार्वती कथे, "स्वामी, अइसे तो रूप ला हर दिन देखत हंव मैं, लेकिन आज आपके रूप बड़ा अचंभा लगत हे, कथे सियाराम। जय सियाराम। कइसे हो? कइसे अचंभा लगत हे? देखव दाई, हर स्त्री हे तेन अपन पति के कई ठन कमजोरी रथे, तेला जान डरे रथे। काबर एकर तो आदत बन गे हो, नी छूटे एकर आदत हे, ओला नी काहय कहीं। अब एक्स्ट्रा कहूँ अउ होगे कहीं आदत हे ना, तब जरूर बोलथे। काबर? पति के नाम से पत्नी के दर्जा महान बनथे दाई हो, ख्याल करहू आप मन, हाँ। पति के नाम से पत्नी के दर्जा ऊपर उठथे। काबर? भगवान शंकर ला महादेव कथे, त ओकर पत्नी ल घलोक महादेवी कथे। हे सियाराम। जय सियाराम। एकरे सेती पति के नाम से पत्नी के दर्जा महान बनथे, का प्रमाण तुमन ला बता देथंव ना। कइसे? काकरो घर के पति कहूँ डॉक्टर हे, सुनत रहू ध्यान लगा, काकरो घर के पति कहूँ डॉक्टर हे, पत्नी ल भले इंजेक्शन ला धरे ल मत आय, लेकिन कतेक सुंदर कथे डॉक्टरिन, तुंहर घर डॉक्टर कहाँ गे हे, कथे सियाराम। जय सियाराम। कहीं चली जाने तब घलो डॉक्टरिन कथे। काकरो घर के पति कहूँ मास्टर हे, काकरो घर के पति कहूँ मास्टर हे, पत्नी भले अइसे अंगूठा छाप क्यों न रहे, लेकिन कतेक सुंदर कहिही मास्टरिन, तुंहर घर मास्टर नहीं दिखत हे, कथे सियाराम। जय सियाराम। कहीं चली जाने तब लोग दर्जा मिल गे ना मास्टर अउ डॉक्टरिन। लेकिन काकरो घर के पत्नी कहूँ मास्टरिन होही नहीं, मैडम होही, त ओकर पति ल मास्टर नी कहय, कथे हे। जय सियाराम। जय सियाराम। जय सियाराम। Hello, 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 hello. तब मैं कहत रहेंव, काकरो घर के पत्नी कहूँ मैडम होही, मास्टरिन होही नहीं, त ओकर पति ल मास्टर नी कहय, कथे हे सियाराम। जय सियाराम। एकरे सेती स्वामी, मैं आप ला बोलत हंव, अइसे तो रूप ला हर दिन जानथंव, काबर अंग में भभूत लगाथंव। आज गला में सर्प के माला पहिनथव स्वामी, कान में बिच्छू के बाला हे, कमर में बाघम्बर के छाला हे, कथे सियाराम। जय सियाराम। अतका चीज में मैं जान डरे होतेंव, लेकिन आज एक ठन अतिरिक्त चीज हे का, आप गला में नरमुंड के माला पहिने हव स्वामी, ये नरमुंड के माला ला पहिने के कारण का हे? ये माला ला काबर पहिने, बड़ा शोभनी लगत हे, कथे सियाराम। जय सियाराम। भगवान शंकर कथे, ओ, एक गला म मुड़ी के माला पहिने हव, तेला कथस पार्वती? हाँ स्वामी। अच्छा नहीं दिखत हो। काबर पहिने हव? भगवान शंकर कथे, सुनत रह पार्वती, मैं गला में मुड़ी के माला पहिने कारण का हे, तो बतावत हंव, कथे सियाराम। जय सियाराम। आज दुनिया में जोड़ी बना हे दाई हो, रात अउ दिन के जोड़ी हे, सुख अउ दुख के जोड़ी हे, पति अउ पत्नी के जोड़ी हे, स्त्री अउ पुरुष के जोड़ी हे, कथे सियाराम। जय सियाराम। तब हर स्त्री हे तौन देख लव, जतका झन उदान अंधियार हो गे, नहीं दिखत हमर दीदी मन ह, लेकिन हर सुहागन स्त्री हे तौन कतका सुंदर 16 सिंगार करके आए हो दाई हो, हैं? कतका सुंदर सज धज के आए हो, काबर सज के आए हो? दुनिया देखाए बर नो हे, दुनिया देखाए बर सज धज के नहीं आए हो, काबर? अपन पति के निशानी समझ के सज धज के आए हे, कथे सियाराम। जय सियाराम। अपन पति के चिन्हा समझ के हर सुहागन माता बहिनी मन हे तौन कतेक सुंदर सिंगार करे हे का? मांग में सिंदूर लगा हे दाई, माथ में बिंदिया लगा हे दीदी, गला में मंगलसूत्र पहिनथे बहिनी, हाथ में सुंदर चूड़ी लगा हे, कहे सियाराम। जय सियाराम। अतका हर सुहागन स्त्री, हर सुहागन बहिनी मन हे तौन अपन पति के निशानी समझथे दाई। जब पति अउ पत्नी ल बराबर के दर्जा दे हे, त का पत्नीच मन ल पहिने के अधिकार हे पति के नाम से? हैं? अपन पत्नी के नाम से पति मन ल घलो पहिनना चाहिए, मैं कथंव ते, कथे सियाराम। जय सियाराम। बता तेलिन सतिक भैया मन अपन पत्नी के नाम से चिन्हा पहिनथव नहीं गा, कथे सियाराम। जय सियाराम। आज के दुनिया में अपन पत्नी के नाम से कोई चिन्हा नहीं पहिने, लेकिन भगवान शंकर इही बात ला बताना चाहत हे दीदी हो। हैं? कथे पार्वती, ए गला में मुड़ी के माला हे, तौन तोर चिन्हा हे, कथे सियाराम। जय सियाराम। मोर चिन्हा हे, कथे हव। जब ले मैं जन्म लेके आए हंव, चाहे त्रेता हो, द्वापर हो, सतयुग हो, कलयुग हो, एको युग में मोर मरे के नंबर नहीं लगिस। अउ तोला बार बार जन्म लेना पड़िस, बार बार मरना पड़िस। कभी तो सती बने, कभी पार्वती बने, कभी उमा बने, कभी भवानी बने, नाना प्रकार के जन्म लेके आएस अउ मोहिच ला पति के रूप में पाए हस, कथे सियाराम। जय सियाराम। अउ जब भी तोर मरना पड़िस, तोरे मुड़ी के माला ए पार्वती, जेला तोर चिन्हा समझ के गला में हार बना के पहिने हंव, कथे सिया राम। जय सिया राम। अतका बात ल सुनिस पार्वती, कथे स्वामी मोला माफ करहू आप मन, मैं आप ला गलत समझ गे रहेंव। मोरे चिन्हा हे, मोला क्षमा करहू, कथे सिया राम। जय सिया राम। तो दाई हो, यही भगवान शंकर और माता पार्वती के कथा से ही हम आज कौशल्या हरण के पावन गाथा ल आप मन के सम्मुख में चर्चा करे के प्रयास करहूं। बड़ा ध्यान लगा के सुनहू। अइसे तो मैं नइ सोचे रहे हंव कि अभी गोधूली बेला के समय हे, अतका कन सकला जाहू कहिके। काबर जल्दी जल्दी मोला गोकुलपुर तको जाना हे। भैया मन ला शायद आदेश दे दे, 1 घंटा देबे भैया, मोला मोर मंच खाली हो गे गोकुलपुर में कहिके, है ना? लेकिन मैं निवेदन करथंव, मैं कथा ला जल्दी से आप ला सुनाए के प्रयास करहूं, ओकर बाद जल्दी जाहूं। कथे सिया राम। जय सिया राम। गणराज हो, ये गणराज हो, पहिली सुमरन। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरन गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरन। गणराज हो, गणराज हो। गणराज हो, गणराज हो। एक समय के बात, लंकापति राजा रावण अपन लंका नगरी के आसन में बइठे हे, कथे सिया राम। जय सिया राम। रावण मन में विचार लगाथे दाई, मोर पास धन हे, दौलत हे, रुपया हे, पइसा हे, राज हे, खजाना हे, कोई चीज के कमी नइ हे, लेकिन मोला एक चीज अउ चाहिए, कथे हे सिया राम। जय सिया राम। अउ काय, मैं दुनिया में जन्म ले हंव, मैं मरना नइ चाहत हंव। आज मोला अमर के वरदान चाहिए, अउ ये अमर के वरदान कोन दे सकथे? मात्र एक ब्रह्मा जी हे, तौन, कथे सिया राम। जय सिया राम। आज मैं ब्रह्मा जी के घोर तपस्या करहूं अउ तपस्या करके अमर के वरदान पाके रहूं, कथे सिया राम। जय सिया राम। अरे से समझ के ओ आगे हो रामा, कइसे के रावण सोचा ना लागे रामा। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी सोचे हो राम। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी सोचे हो राम। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी सोचे हो राम। देखो दाई, रावण कथे मोला अमर होना हे। घनघोर जंगल में निकल गे। रावण जंगल में निकल के एक पैर में खड़े हे। ब्रह्मा जी ला याद करथे, ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः, ओम ब्रह्मदेवाय नमः, कहे सिया राम। जय सिया राम। अतका घोर तपस्या में लीन हो गे रावण हे तौन। आज मोला अमर होना हे कहिके, कहे सिया राम। जय सिया राम। तो रमा बंदव प्रथमा, रमा बंदव प्रथम भरत कर चरना रामा, सिया रामा। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम रामा सिया राम। राम जासु नेम व्रत जाहि न बरना रामा, सिया रामा। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम रामा सिया राम। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम रामा सिया राम। घोर तपस्या में लीन रावण हे तौन। रावण के तपस्या ले ब्रह्मा के आसन डोले बर लग गे, डगमिग, डगमिग, डगमिग। ये धरती कांपे बर लग गे। देखो, जेला हमन रावण कथन ना, का मानव जाति भर में ही तपस्या करे के कोई साधन हे सिया राम? रावण भी एक राक्षस के आज संग में चल के अपन आप ला, ब्रह्मा जी ला प्रकट करत हवे, कथे सिया राम। जय सिया राम। अतका घोर तपस्या, ब्रह्मा जी कथे, अतका घोर तपस्या करने वाला कोन हे? जाके देखिस कथे, ओ हो, ये तो रावण हरे गा। अरे, एला का चीज के कमी होगिस होही? एकर घर में धन हे, दौलत हे, रुपया हे, पइसा हे, राज हे, खजाना हे, कोई चीज के कमी नहीं हे। कथे, रावण, अरे बंद कर भैया, तोर तपस्या ल बंद कर। अरे जो मांगना हे मांग ले, सब मिलही, लेकिन तोर तपस्या ल बंद कर, कथे हे सिया राम। जय सिया राम। जेन रावण के तपस्या ले धरती तन कांपे बर लग गे दाई हो, उही धरती में हमला वापस सब ल एक दिन जाय ल पड़ही। चाहे लइका होय, सियान होय, बुढ़वा होय, जवान होय, गरीब होय, अमीर होय, धनवंता होय, गुणवंता होय, सब ल एक दिन जाना हे। काबर? ये धरती कोन हे? धरती हमर माता ए, कथे हे सिया राम। जय सिया राम। एक माता ओला कथे जे हमला 9 महीना अपन कोख में रखिस। अउ कतका दुख दर्द सहि के हमला बाहर भेजिस, सबले बड़े माता ओला कहे जाथे सिया। अब एक माता, ये हमर भारत देश ला कहे जाथे, कथे सिया राम। जय सिया राम। धन्य हमर भाग के भारत देश के माटी म जनम धरे हन, जेला माता के दर्जा हे सिया राम। दुनिया म अउ कतको देश हे, अभी तक कोई देश ला माता नइ कहाय, कथे सिया राम। जय सिया राम। सुने हो कभी? अनेक देश, अमेरिका, जापान, इंग्लैंड, फ्रांस, अभी तक कोई माता कहा सुने हो? अमेरिका माता, ते इंग्लैंड माता, ते जापान माता कहा सुने हो? नइ सुने हो। मैं तो नइ सुने हों भाई, तुमन सुने हो, बात अलग हे। नइ सुने, लेकिन वो सौभाग्य हमन ला मिलिस। गर्व से सीना ठोक के का कथन, भारत माता कथे हे सिया राम। जय सिया राम। अउ जेकर बेटी हे छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ ला घलोक महतारी कथे हे सिया राम। जय सिया राम। आज हमरे देश में कतको राज्य हे, आंध्रा, उड़ीसा, मध्य प्रदेश, कर्नाटक, तमिलनाडु, अनेक राज्य हे। अभी तक कोई महतारी कहा सुने हो? तमिलनाडु महतारी, ते आंध्रा महतारी, नइ सुने हन ना? लेकिन वो सौभाग्य भी घलोक हमी मन ला मिलिस। गर्व से सीना ठोक के का कथन, छत्तीसगढ़ महतारी कथे हे सिया राम। जय सिया राम। तो छत्तीसगढ़ के भुइयां मा, छत्तीसगढ़ के संविधान के कटोरा, छत्तीसगढ़ के संविधान के कटोरा। छत्तीसगढ़ के मैया दान के कटोरा, छत्तीसगढ़ के संविधान के कटोरा। छत्तीसगढ़ कइसे संविधान के कटोरा, छत्तीसगढ़ कइसे गुरुदान के कटोरा। छत्तीसगढ़ कइसे मोती धान के कटोरा, छत्तीसगढ़ कइसे संविधान के कटोरा, छत्तीसगढ़ कइसे मैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ कइसे बाबू धान के कटोरा। आज ब्रह्मा जी कथे, "ए रावण, जो मांगना हे मांग ले भैया।" रावण कथे, "ब्रह्मा जी, अगर मोर तपस्या ले प्रसन्न हस, त आज मोला धन दौलत रुपया पैसा राज खजाना कुछ नहीं चाहिए। मैं दुनिया में जन्म ले हूँ, मैं मरना नहीं चाहता हूँ।" कथे सिया राम। जय सिया राम। आज मोला अमर के वरदान चाहिए, कथे सिया राम। जय सिया राम। ब्रह्मा जी कथे, "बड़ा विचित्र बात करथस रावण। अरे दुनिया में जनम लेथे ओला मरे ल परथे जी, तहूँ जनम ले हस, तहूँ ल मरे ल पड़ही, अमर के वरदान नहीं मिल सके," कथे सिया राम। जय सिया राम। हाँ, एक बात हे कि जेकर हाथ ले मृत्यु मांगना हे मांग ले, मैं दे बर तैयार हूँ, लेकिन अमर के वरदान नहीं मिले, कथे सिया राम। जय सिया राम। रावण कथे, "अमर के वरदान नहीं मिले?" आहा, त लेकिन जेकर हाथ ले मृत्यु मांगहूँ मिल जाही ना? हाँ, मिल जाही, मांग ले। रावण बड़ा चतुरा हे। हाँ, अउ जानथे हो रावण कोन हरे? रावण हे तौन छोटे मोटे आदमी नो हे, दुनिया ओला राक्षस कथे ना, राक्षस नो हे रावण हे तौन। तो काय वो तो अच्छा कुल में जनम धरे हे। रम उत्तम कुल हे, पुलस्त कर नाती रामा, सिया रामा। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम राम सिया राम। राम शिव विरचित तुझे बहु भांति रामा, सिया राम। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम राम सिया राम। रावण उत्तम कुल में में जनम धरे पुलस्त ऋषि के नाती हरे हो। राक्षस के जनम में, आज राक्षस के योनि में पैदा नइ ले हो, लेकिन आज ओकर कर्म हे तो राक्षस बना हे, कथे सियाराम। जय सियाराम। आदमी कर्म से राक्षस बन जथे दाई हो। कइसे? काकरो घर देखे बर लइका मन ल कथे नहीं, जब सियान मन दाई थे, "रघुनाथ राक्षस बन गेस रे," कथे नहीं, तो राक्षस पैदा हो हे तो नइ हो हे। वो कर्म के अनुसार में राक्षस कहला जथे हो। राक्षस जइसे व्यवहार करथे ना, तो राक्षस कहि देथे। लेकिन रावण घलो उत्तम कुल में जनम धरे हे, पुलस्त ऋषि के नाती ये, लेकिन ओकर कर्म हे तौन उसने राक्षस जइसे हे, कथे सियाराम। जय सियाराम। काबर? ओइसने संगत करिस हो। अच्छा संगत पर संत बन जबे, अउ गलत के संगत करबे ना, पापी अउ कर्मी बन जबे, कथे सियाराम। जय सियाराम। ओकरे से कथे घलोक संगत करव, काकर के? संत मन के। कथे घलोक ना, बड़े बड़े ज्ञानी मन कथे, अरे संगत कर ले साधु के, अरे संगत कर ले साधु के, अउ भोजन कर ले खीर, अरे बासा कर ले बनारसा भइया, त मरना गंगा के तीर, कथे सियाराम। जय सियाराम। एक आध झन मन कहूँ सत्ता मट्ठा फेंक दिस नहीं, त कथे रहन दे यार सेमरा वाला, आजकल दुनिया में नइ चले उसने संगत। त मन का कथे, अरे का संगत करबे साधु के, अरे का संगत करबे साधु के, जे संग संग तोला घुमाही गा, अरे संगत कर ले बाढ़े बेटा के, जे बइठे कमई आही, कथे सियाराम। जय सियाराम। त एक आध झन कहूँ अट्ठम नहला फेंक दिस तो ओकरो लुपरा देथे, मन कथे रहन दे तोर बात ल। अरे का संगत करबे बाढ़े बेटा के, अरे का संगत करबे बाढ़े बेटा के, जे बहू आय ले अलगाही गा। अरे संगत कर ले नारी के, जे जिनगी साथ निभाही, कथे सियाराम। जय सियाराम। एक आध झन कहूँ नहला म दहला फेंक दिस तो ओकरो लुपरा देथे। अरे रहन दे तोर बात ल। ओमन का कथे, अरे का संगत करबे नारी के, अरे का संगत करबे नारी के, जे तिरिया चरित्तर रचाही गा। अरे संगत कर ले परमात्मा के भइया, जे नैया पार लगाही, कथे सियाराम। जय सियाराम। ये दुनिया में दाई हो भगवान ही नैया पार लगाने वाले, दुनिया में कोई पार लगाने वाले नहीं हे, कथे सियाराम। जय सियाराम। एकरे सेती आज रावण हे तौन कर्म के अनुसार से राक्षस बने हे। आज कथे ब्रह्मा जी, मोला एक काम कर, मैं दुनिया में सबले छोटे जानथंव मानव जाति ला, मोला मानव के हाथ से मृत्यु दे दे, कथे सियाराम। जय सियाराम। ब्रह्मा जी कथे जा एवमस्तु, मानव के हाथ तो मृत्यु हे, कथे सियाराम। जय सियाराम। रावण बड़ा चतुरा रहय, कथे रुक तो भइया, रुक तो कचकनी। अरे मानव के हाथ ले मृत्यु देबर तो दे देस, लेकिन एक काम अउ कर न गा, वो मानव कोन हरे तिही वाला बता दे न भई, तहन चल देबे गा, कथे सियाराम। जय सियाराम। बताओ, अब मानव के हाथ से मृत्यु दे दिस ओला, तो मानव कोन हरे तेला बता। ब्रह्मा जी कथे बड़ा बड़ा जिद्दी किसम के हस रावण, तो जानना चतुरा, ए, कथे हव, अरे मैं काला बतांव तोला अभी, तोर मारने वाला दुनिया में पैदा नइ ले हे, कथे सियाराम। जय सियाराम। मोर मारने वाला दुनिया में पैदा नइ ले हे, आहा, तैं एक काम कर, वो काकर घर पैदा लिही तेला बता। अरे वहू काला बतांव, जेकर घर पैदा लिही ना तोर मारने वाला ह, ओकर दाई ददा कभी बिहाव नइ होय हे, कथे सियाराम। जय सियाराम। मोर मारने वाला पैदा नइ ले हे, वहां तक ठीक हे, लेकिन जेकर घर में पैदा लिही, ओकर दाई ददा बिहाव नइ होय, आहा, त एक काम कर, वो काकर लड़की, काकर लड़का तेला बता, लेकिन तोला बताय ल पड़हीच, कथे सियाराम। जय सियाराम। अब का करबे, रावण के जिद के आगे में ना ब्रह्मा जी ल झुकना पड़ गे, कथे ले सुन रे भइया, बतात हंव, कथे का, अयोध्या नगरी के राजा अज हे, अउ अज के बेटा राजकुमार दशरथ के शादी होही कौशल नगरी के राजा भानुमन के बेटी कौशल्या के साथ मा, कथे सियाराम। जय सियाराम। अयोध्या नगरी के राजा अज हे, अज के बेटा राजकुमार दशरथ, जेकर शादी होही कौशल नगरी के राजा भानुमन, अउ भानुमन के बेटी कौशल्या के शादी होही, अउ ओकरे जो संतान आही, तिही तोर काल बनही, कथे सियाराम। जय सियाराम। रावण कथे ले बस बस, ओतकी तो जानना चाहत रहेंव ना, ले भइया अब जा ना, कथे सियाराम। जय सियाराम। रावण कथे अब मोला अमर होय में कोई रोक नइ सकय। काबर? अरे मोर मारने वाला दुनिया में पैदा नइ ले हे। पैदा होना तो बहुत दूर के बात हे, जेकर कोख में जन्म लेके आही, ओकर दाई ददा बिहाव नहीं होय। मौका अच्छा हे, न रहे बांस न बजे बांसुरी। मैं कुंवारी कुंवारा में ही दशरथ कौशल्या दुनिया ल मिटा दूहूं। मैं दुनिया में इसने अमर हो जाहूं, कथे सियाराम। जय सियाराम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। दाई हो, दीदी हो, ए तन हे तौन पिंजरा ए दाई। ए तन हे काय? पिंजरा ए, पिंजरा। एमे एक ठन चिरैया बइठे हुए हे। वो चिरैया पता नहीं कतका बेर उड़ा जाही, तेकर कोई ठिकाना नहीं हे। एकर सेती वो चिरैया ल संभाल के रखना हे, तो ए तन ल धर्म के रस्ता के ओर ले जाय ल पड़ही, कथे सियाराम। जय सियाराम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। ये पिंजरा रूपी तन के दाई हो, 10 ठन दरवाजा हे। पता नहीं कतका बेर उड़ा जाही ओ चिरैया, कते डहर तेला कोई नहीं जाने। एकरे सेती ख्याल रखे रहो, देखत रहो, ओ चिरैया तो गलत रास्ता में मत जाए, नहीं तो फेर उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। रावण कथे, अब तो मैं अमर होके दिखाहूं। अरे मोर माने म दुनिया में पैदा नहीं ले हे। सबले पहिली अयोध्या के राजा आज के बेटा राजकुमार दशरथ ले दुनिया ल मिटाहूं। ओकर बाद फिर वो कौशल्या के हरण करके दिखाहूं, कथे सियाराम। जय सियाराम। अउ अइसे ढंग के दाई रावण हे तौन सबले पहिली अयोध्या नगरी के जंगल में जाके डेरा डालत हवे, कथे सियाराम। जय। अयोध्या नगरी के जंगल में जाके डेरा डाले हे। कथे एक दिन राजकुमार दशरथ जरूर शिकार खेले बर आही, अउ जइसे शिकार खेले बर आही, मैं ओला बंदी बना के ले जाहूं, कथे हे सियाराम। जय सियाराम। देखत हंव दाई हो, अइसे तइसे चढ़े चढ़े मोला घंटा भर होय ल धरत हे, लेकिन वो जगह भरत कइसे नहीं हे, वो समझ में नहीं आत हे। ये जगह भरत काबर नहीं हे? अउ इही कर कहूं ऑर्केस्ट्रा होतिस नहीं, वो तरिया पार के जाके टेक देतिस अभी तक के, हाँ। काबर ये राम के नाम हरे, अब ये राम के नाम हे ना, तेमे आदमी मन मजबूरी में सुनथे, हाँ, मैं जानथंव मैं। काबर मैं 13 साल के उमर से घूमत हंव राम नाम के भजन कीर्तन में। मजबूरी में सुनथे आदमी मन, मजबूरी में। ये लइका मन बिकट हल्ला करथे, शांति करो उनका, शांति। तब मजबूरी में सुनथे काबर? कतको झन कथे, "चल न दई सेमरा के रामधुनी आहे," कथे, "देखे लो," कथे, परोसी ल कहाथे, "चल न," ते कहाथे, चल देथे, लेकिन मन ह नइ रिहिस कि अइसने मजबूरी में आथे कतको झन हो। मन ह ओकर नइ हे, मजबूरी में आहे, परोसी ल कही त कहाल कथा ढान ध्यान रही ओकर। नइ रहा, कथे सियाराम। जय सियाराम। अरे राम कथा मजबूरी में सुने के नो हे। ए मजबूरी के बात आगे नहीं, बतात हंव तुमन ला एक ठन बात ला। हे हकीकत बात, हमर गांव में एक ठन ऑर्केस्ट्रा हे मयारू नाम के। अब वो ऑर्केस्ट्रा में मैं एक बार नेताजी के कार्यक्रम में गे रहेंव सियाराम। काबर? नेताजी के कार्यक्रम रहे मंत्री के, जनता सकेले वाला हो। वो जनता सकेले वाला में हमला 2 घंटा बर लेगे रहे। अब वो 2 घंटा बर लेगे रहे, 2 घंटा ले हमन ऑर्केस्ट्रा कार्यक्रम देन। अतका दर्शक, अतका दर्शक, चारों मुड़ा पुलिस के व्यवस्था लगे रहे, एको कनी के चाटी बुलके बर जगह नहीं रहे, कथे सियाराम। जय सियाराम। अतका दर्शक सकलाए रहे। अब मंत्री आइस, मंत्री आइस, दे दे 20 मिनट भाषण ल दिस हे, मंत्री भाग के चल दिस। जनता मन टरबे नहीं करे। हाँ, कहू नाचही का हे, कहू गाही का हे हमन ला, हैं? जनता मन टरबे नहीं करे। हमन केहेन हमर ठेका पुर गे भइया, 2 घंटा के रहिस, हैं? त बगल में मंदिर रहे, वो मंदिर के पुजेरी कथे, "भइया हो, अतका झन दर्शक बइठे हे जी, अतेक दर्शक बइठे अउ चलन देन कार्यक्रम ला, कथे नहीं, नी चले। 2 घंटा बर हमर ठेका रहिस, पूर गे हमर ठेका। त वो पुजारी का कथे दाई, दर्शक मन बइठे हे, तुमन रामायण घलोक पढ़थो का? कथे हाँ, रामायण घलोक पढ़थन, राम सत्ता घलोक गाथन। त एक काम करो भइया हो, आधा घंटा रामायण पढ़ दे, कथे सिया राम। जय सिया राम। दर्शक मन ला देखेन तहान हमन ला पुचपुचासी लागिस, चल ना यार, दर्शक मन बइठे हे बने, आधा घंटा रामायण पढ़ेन का हे, काकरो बात हो, दर्शक मन रथे तब गाय बजाय ल बने भाथे वो। दर्शक मन ला देखेन तहन चल ना आधा घंटा रामायण पढ़थन, पेटी तबला ल निकालेन अउ पेटी तबला ल निकाल के सुमरनी ल चालू करेन, जेहि सुमिरत सिद्धि होई। जइसने रामायण के सुमरनी चालू करेन दाई हो, आदमी मन भर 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 उठे चालू होगे। हमन कथन यहाँ काय, ओतका बेर ले बने रंग रंग के नाचत कूदत रहेन, जमात बइठे रहय। अउ जइसने हमन रामायण ला चालू करेन, भर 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 उठे चालू। आधा घंटा रामायण पढ़ेन दाई हो, पूरा पंडाल खाली होगे, कथे सिया राम। जय सिया राम। आधा घंटा के रामायण में पूरा पंडाल खाली। रामायण ला विसर्जन करेन त देखथन पंडाल ला, एक झन सियनहीन दाई ह नहीं, अइसने खंभा गड़े रहय त मोट के बइठे रहय, वो त हमर सियान दाई बइठे नहीं हो पंडाल में। तोला नहीं कहत हों दाई, अइसने बइठे रहय कथों, ओइसने ओट के बइठे रहय एक झन, हमन कहेन इही हरे असली सुनइया, असली सुनइया उही हरे। ओतका झन ल त मन नइ आइस हमर रामायण ह। सब उसल के चल दिस, एके झन बाँचे हे। रामायण ल विसर्जन करेन, ओ सियान मन बलान, एती आ दाई ते हो। तोला अइसे का बने लागिस हमर मन के? एके झन बाँचे हस, का हमर गाना बने लागिस, तोर बजाना बने लागिस, कि हमर मन के चेहरा ल देख के बइठे हस के? त ओतका म सियान दाई का कथे, अरे मैं ओकर बर नइ बइठे हँव। त काबर बइठे दाई? वो जेमे बइठे वो दरी मोर हरे। कतका बेर उठती तो दरी धर के जाथे, दिख में मजबूरी में बइठे हँव, कथे सिया राम। जय सिया राम। मैं का कहत हँव, बने सियान दाई भाई सोई हमर रामायण के बइठे कहत हँव। ओहू मजबूरी में बइठे रहे, दरी में हमर रामायण बइठ गे, नहीं तो ओहू नहीं बाँचतिस, कथे सिया राम। त अइसना होथे दाई हो मजबूरी सुनइया मन, कथे सिया राम। जय सिया राम। राम राम सीता राम। जय सिया राम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही राम। रामा भज सिया राम रे भैया, रामा भज सिया राम। रामा भज सिया राम देवी, रामा भज सिया राम। सिया राम, राजा राम, सिया राम। राम, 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 राम। रामा भज सिया राम भैया, रामा भज सिया राम। रामा भज सिया राम, रामा भज सिया राम। आज देखव दाई, आज रावण चल दिस अयोध्या नगरी के जंगल में जाके डेरा डाले हे। एक दिन राजकुमार दशरथ जरूर आही, अउ जइसे ही आही, आज मैं ओला बंदी बना के ले जाहूं, कथे सिया राम। जय सिया राम। एती राजकुमार दशरथ हे तहन मैया अपन पिता अजला आदेश लेके उही जंगल में शिकार करे बर जावत हवे, कथे सिया राम। जय सिया राम। अउ शिकार करे चारों मुड़ा देखथे घना छाया हे आज, न चिरई चिरगुन कौआ काव करे। एती रावण के नजर वो जंगल में पड़े हे, कथे सिया राम। जय सिया राम। आज आगे बढ़थे दशरथ हे तौन, रावण के नजर पड़ गे। सैनिक ल कथे, "सैनिकों, तैयार हो जाओ, मोर शिकार जंगल में पहुंच चुके हे, चाहे छल से बल से जइसन हो सके, दशरथ यहाँ से बच के नहीं जाना चाहिए," कथे सिया राम। जय सिया राम। रे रे लो, रे लो, रे रे लो राम। रे रे लो, रे रे लो, रे रे लो राम। रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे। आज दशरथ ल देख के आज रावण हे तउन कथे, आज मोर शिकार आ चुके हे। चारों मुड़ा घेरा लगा दिस अउ आज रावण मायावी हरे ना, अपन माया से एक रस्सी तैयार करिस। अब एक रस्सा में आज दशरथ ला बांधत हावे कथे सियाराम। जय सियाराम। दशरथ ला बांधत हे, दशरथ कथे वा रे पापी रावण, तोला मालूम नहीं मैं कोन हरव? आय अयोध्या नगरी के राजा यक्ष के बेटा राजकुमार दशरथ हरव। आज एक झन मोर सैनिक मन आही, तो ते लंका सहित नाश हो जबे कथे सियाराम। जय सियाराम। लेकिन रावण कथे डंके के चोट में बोलथे आज, दशरथ, मोर मारने वाला दुनिया में पैदा नइ ले हे। अरे मोर मारने वाला तोर आने वाला संतान हरे, एकर सेती ना रहे बांस न बाजे बांसुरी, मैं तोला जड़ से मिटाना चाहत हूँ कथे सियाराम। जय सियाराम। मोर आने वाला संतान काला हरे? अरे मैं तो अभी कुंवारा हूँ कुंवारा। अरे कब मोर साथ होही, कब संतान आही, कब तोर काल बनही? अभी मोला मार के का नाम कमाबे कथे सियाराम। जय सियाराम। रावण कथे चाहे जो भी हो जाए, मैं अपन काल ल नहीं छोड़ंव। रस्सा में बांध दिस, बांध के अपन विमान में चढ़ा के ले गे लंका नगरी कथे सियाराम। जय सियाराम। अउ लंका नगरी में ले जाके लंका के चारों ओर समुद्र हे, समुद्र में दशरथ ला फेंक दिस, जाओ यहाँ के जतका जीव जंतु भोजन कर लव, आज के बाद मोर रस्ता के कांटा हे तउन खतम हो गे कथे सियाराम। जय सियाराम। अइसे ढंग के रावण हे तउन दशरथ ला समुद्र में गिरा दिस दाई, अउ लंका नगरी में आके बड़ा खुशी मंगल मनावत हे कथे सियाराम। जय सियाराम। बड़ा खुशी मंगल मनावत का, रे रे लो, रे रे ला, रे रे ला राम। रे रे ला, रे रे ला, रे रे ला राम। रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला। रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला। रे रे ला, रे रे ला, रे रे ला राम। रे रे ला, रे रे ला, रे रे ला राम। रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला। रे रे ला, रे रे ला, रे ला, रे रे ला। समाज के कोन? आज कौशल नगरी के राजा भानुमंत, अउ भानुमंत के बेटी कौशल्या जो कुंवारी हे अभी, मैं कुंवारी में ही कौशल्या के हरण करहूं, ओकर बाद मैं दुनिया में अमर हो जाहूं, कथे सियाराम। जय सियाराम। अइसे ढंग के सैनिक मन के साथ में दाई, आज रावण हे तौन कौशल नगरी के फुलवारी में जाके डेरा डालत हावे, कथे सियाराम। जय सियाराम। कथे, वो फुलवारी में एक देवी के मंदिर हे, वो देवी के मंदिर में कुंवारी कन्या कौशल्या जरूर एक दिन, एक दिन पूजा करे बर आही, अउ जइसे पूजा करे बर आही, मैं ओला हरण करके ले जाहूं, कथे सियाराम। जय सियाराम। देखो, ये रावण हे तौन अपन स्वार्थ के पर के जीव ला मारे बर तैयार हे दाई हो, लेकिन कहे जाथे ना, जे पर के हित करथे, पर के भलाई करथे, ओकर स्वयं भलाई होथे। अउ जे पर के अहित करथे, पर के अनाचार करथे ना, ओकर बुराई निश्चित हे, कथे सियाराम। जय सियाराम। ओकरे सेती ना गोस्वामी महाराज जी ये रामायण में बड़ा सुंदर बात लिखे हे, राम का, रम पर हित सरिसा, रम पर हित सरिस धरम नहीं भाई। सिया राम। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम राम सिया राम राम सिया राम। राम सिया राम सिया राम सिया मोरे राम राम सिया राम राम सिया राम सिया राम सिया मोरे राम राम सिया राम। परहित सरिस धरम नहीं भाई, अउ पर पीरा सम नहीं अधमाई, कथे हे सियाराम। जय सियाराम। जेन पर के पीरा ला अपन पीरा समझ लेवय, पर के दुख ला अपन दुख समझ लेवय, उही सच्ची मानव हरे, कथे सियाराम। जय सियाराम। लेकिन रावण अपन स्वार्थ के ले पर के जीव ला मारे बर तैयार हे। चल दिस कहाँ? कौशल नगरी के फुलवारी, फुलवारी में जाके डेरा डाले हे, कथे सियाराम। जय सियाराम। अरे बिराना, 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 अरे बिराना, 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 ये बिराना, बिराना, बिराना। अब एती राजकुमारी कौशल्या हे तौन अपन पिता भानुमंत ल कथे, "ए पिताजी, बहुत दिन होगे पिताजी, आज मैं जंगल में हावे, आज फुलवारी में देवी के मंदिर पिताजी, आज माता के मंदिर में दर्शन करे बर जाहूं, नवरात्रि के पावन बेला हे," कथे सियाराम। जय सियाराम। और नवरात्रि के पावन बेला में माता के मंदिर दर्शन करके आहूं पिताजी, आज मोला तैं आदेश दे दे, कथे सियाराम। जय सियाराम। राजा भानुमंत कथे, बेटी कौशल्या, ते जाए बर जाबे बेटी, लेकिन मैं अकेली नहीं भेजंव। काबर? आज लड़की जाति ला बड़ा सोच समझ के कहीं जगह में भेजना हे तो माता और पिता बड़ा जिम्मेदार होथे, कथे सियाराम। जय सियाराम। आयोजक समिति के भैया मन हे तौन एक मोला परिचय पत्र दिस कि भैया आपके उद्देश्य का हे यहाँ आए के, राम नाम गाए के उद्देश्य का हे, तो मैं एके उद्देश्य लिखे रहे हूँ, राम धुनी के माध्यम से बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ के संदेश। तो आप मन के गांव तेली शक्ति में घलो के उद्देश्य ला सफल करे के प्रयास करथंव सज्जनों। आज के दुनिया में बेटी ला हमन कमजोर समझथन। बेटी ला आज मात्र दूसर घर जाही तो चूल्हा फूंकही कथन। ये बात ला छोड़ देव, दिमाग से निकाल देव सियाराम। बेटी आज के, आज देश के आन बान और शान कहे जाथे सज्जनों। आज के नारी हे तो अबला नइ हे, आज के नारी सबला हे कथे सियाराम। जय सियाराम। आज के नारी हे तो पुरुष के साथ में कंधा से कंधा मिलाकर चले बर लग गे हे सज्जनों। चाहे कोई भी क्षेत्र में होवय, चाहे राजनीति के क्षेत्र में होवय, चाहे में वैज्ञानिक के क्षेत्र में होवय, कोई भी क्षेत्र में आज के नारी कमजोर नइ हे कथे हे सियाराम। जय सियाराम। एकर सेती मोर निवेदन हे, लड़की ल कभी भी कमजोर समझे के प्रयास न करन। काबर? लड़का जन्म लेथे तो मात्र एक कुल के नाम रोशन करथे सज्जनों। ममतामयी माता हो, ध्यान रखो, लड़का जब जन्म लेथे तो मात्र एक कुल के नाम रोशन करथे, लेकिन लड़की जन्म लेथे तो दो कुल के नाम रोशन करने वाली होथे कथे सियाराम। जय सियाराम। जब तक के अपन माँ बाप के घर में हे तो माँ बाप के नाम रोशन करथे, और जब पति के घर में जाथे तो आज ससुराल के नाम रोशन करथे कथे सियाराम। जय सियाराम। तो आज की दुनिया में हम लड़की ल कमजोर समझे के ना करन। आज एक लड़की हे तो चंद्रमा में भी जाके दिखा दिस पैर रख के। आज देख लो, सोच ले अपन हर, आज दुनिया में देखथन ना, आज हमर भारत देश के सबसे बड़े पद का हरे? राष्ट्रपति के पद। और राष्ट्रपति के पद में कोन हे? आपे मन के बीच के एक महिला, जे आज भारत के शान बने हुए राष्ट्रपति के पद विद्यमान हे सज्जनों, त का नारी आज कमजोर हे? नारी हे तौन पिछड़ा हे, नारी तौन अबला हे, नारी अबला नइ हे, आज के नारी सबला हे कथे सियाराम। जय सियाराम। एकर सेती मैं निवेदन करथंव, कभी भी लड़की ल कमजोर न समझे के प्रयास, जितना पढ़ना चाहत हे पढ़ावव, अउ लड़की ल बचावव कथे हे सियाराम। जय सियाराम। अरे लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे जी, बढ़ाई हो राम। अरे लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे जी, बढ़ाई हो राम। अरे एक दिन अइसन आही रे बढ़ाई, अरे एक दिन अइसन आही गा बढ़ाई, अउ जोरी के लेगहूँ तोला। मैं कथा ल जल्दी जल्दी लेगत हंव, काबर हमर भैया जी बइठे हुए हे, एकर बाद एकर कार्यक्रम हे हमर भैया जी के, तेकर सेती अतका जल्दी हो सके मैं लेगहूँ, ओकर बाद हमर गुरमुख सिंह भैया जी के कार्यक्रम हे, तेकर बाद फिर दूसरा के होही। तो मैं निवेदन करत हंव, बहुत जल्दी ये कथा ल समाप्त करहूँ, ओकर बाद फिर महूँ गोकुलपुर जाना हे कथे सियाराम। तो भैया हो, आज देखव दाई, आज अपन बेटी कौशल्या ला कथे, बेटी, तोला जाए बर हे ना माता के मंदिर में, अकेली मत जा बेटी, मैं सातों झन सखी ल बला देथंव। वो सातों झन सखी के बाद में आज माता के मंदिर में चल देबे, माता के मंदिर ले दर्शन करके आ जाबे कथे सियाराम। जय सियाराम। सातों झन सखी मन ला बला दिस, सखी मन कथे, दीदी कौशल्या, ए बहिनी, ते बीच में रबे दीदी, हमन अगल बगल में नाचत गावत जाबो, माता के मंदिर ले दर्शन करके आबो कथे सियाराम। जय सियाराम। एकर सेती सातों सखी मन अगल बगल में हावे दाई, बीच में कौशल्या ला रख के आज माता के मंदिर दर्शन करे बर जावत हावे कथे सियाराम। जय सियाराम। राम राम सीताराम। जय। तो भैया हो, आज कौशल्या हे तौन माता के मंदिर में दर्शन करे बर जावत हावे। सातों सखी मन हे तौन आज फुलवाड़ी में पहुंचत हे कथे सियाराम। जय सियाराम। अउ वहां रावण घात लगा के बइठे हुए हे, ये कौशल्या के आने वाला संतान मोर काल हे, एकर सेती कौशल्या ला मोला हरण करना हे कथे सियाराम। जय सियाराम। त सातों सखी मन का कथे, अरे तरिहारी ना मोरे नाना, हाय रे बसवना तरिहारी ना मोरे नाना। तरिहारी ना मोरे नाना, हाय रे बसवना तरिहारी ना मोरे नाना। तरिहारी ना मोरे नाना, हाय रे बसवना तरिहारी ना मोरे नाना। तरिहारी ना। मोरे नाना। हाय सुवना परिहारी ना मोरे नाना। परिहारी ना मोरे नाना। हाय रे, हाय सुवना परिहारी ना मोरे नाना हो राम। आज रावण हे तौन जइसे ही माता के मंदिर में कौशल्या जात हे, मंदिर ले दर्शन करके निकलत रहय, रावण कौशल्या के हाथ पकड़े, "देख कौशल्या, बहुत देर के तोर इंतजार में रहेंव।" कौशल्या के हाथ पकड़े रावण खींचत खींचत लेके विमान में डाल लंका नगरी में ले गे अउ लंका नगरी में ले जा करके कथे, "आज कौशल्या के अंतिम दिन हे।" लेकिन कथे ना, होनी तो होके रहे, अनहोनी न होय। अरे जाको राखे साईं या मार सके न कोय, बाल न बांके कर सके जो जग वैरी होय। कथे सिया राम। जय सिया राम। आज दशरथ हे तौन समुद्र में फेंकाय रहय दाई। गंगा मैया अपन अचरा में झोंक लीस, अउ अचरा में झोंक के गंगा के लहरा में लहरावत लहरावत आज उही टापू में लात रहय। एती रावण हे तौन कौशल्या ल किहिस, अइसना म नी बने, खून खराबा होही, दुनिया में बदनामी हो जाही। टापू में पिंजरा में भर के ले गिस कौशल्या ला। अउ दशरथ अउ कौशल्या के मिलन हे तौन कहाँ, वो टापू के बीच में हो जाथे, दोनों के प्राण बच जाथे। ब्रह्मा जी हे तौन दोनों के गंधर्व विवाह कर देथे। कथे सिया राम। अरे लिप लिप करे लिम के डारा, हाय रे, हाय सुवना लिप लिप करे लिम के डारा। लिप करे लिम के डारा, हाय रे, हाय सुवना लिप लिप करे लिम के डारा। लिप लिप करे लिम के डारा, हाय रे, हाय सुवना लिप लिप करे लिम के डारा। लिप लिप करे लिम के डारा, हाय रे, हाय सुवना लिप लिप करे लिम के डारा।